कने नहीं हो टेंट वाला। कोची का है चाचा? Oh no! कहे कि लेट कोची तो नहीं कैले समियाना उमियाना गाड़ी जाए जो। देखिए यहाँ पर ही पंडाल बना दे खाना उना खाए वाला, और देखिए वरा में बना दे जलमासा बराती के बैठे वाला। ई तो हो जी तो चाचा जयमालवा ना बनवाए वहा। Oh no! जयमाला भी बनवावे पड़ते हो, ये तो पूछे पर तो एक काम करने तो नहीं तालो इतना कम मत कर, हम आवे जरा से घरे बेटो पुतो ये जरा राय ले ले। समियानवा इन्हें न लगावे कहा चाचा, इन्हें बड़ी हागल हमर दे। अरे कहा इससे पहले तू चुपचाप करना, अगले तक का हो जीते सुकल गु पर भगवान लोटाई बराती कौन गली के मुँह रहे सब सर कर देता थी। जल्दी बताइए जयमालवा के बारे में, सच तो कि ना सच तो से। सब चिताल तो चांदो के भतारे के चिताल जय हिसाब तू कर। हाँ oh no! चुप रहा, जब कहे तब तू ऐसे करल करा। चल चुप रहा, जब जब हमारे घर में कोई कार्य व्यवहार रहता तो ऐसी रहता। आबरी तो आनी के कोची घाट गेलो रे जे अपने में कचर कुचर कैले हैं। कचर कुचर हम कैले बाजी देखी ने को लक्षण गरी पुतो हिया को जो दुल्हन साड़ी ला रुसल। ओहो साड़ी ला रुसल, ससुरी के साड़ी से कर पूरा गोदरेज भरल होते तैयो सड़ीवे ला रुसल रहे लगल लेकर के सड़ीवे मरत काई। मानो गोदरेज भरल सेवा का पुरान के साड़ी पहन के जमालो चढ़े बाजी जैसन बोले था। ना ना तो तोर बापा बलदेवा कमा के धार दल को ले दिया। देख रे तोहनी अपने में कचर कुचर मत करे, जो कार्य व्यवहार के घर है हित ना ताला तू का कहता तू तोहनी ऐसे करे से ठीक लगाओ, इतना से ना होले ना बिक गेली तो जो एकर पहले को साड़ी ले ले जो। एक साड़िया के फरमाइशी सुनमी तारे बाजी। आ दूध भैंस मारा फरमाइशी तरमाइशी सब बाद में करे जी, अभी घर में काम पसरल है तोहनी के ही लगे था। ले 200-250 रुपया के बढ़िया साड़ी देख करके कर मन पसंद ले दिया है। और अच्छा मत ना है मानो तक के इतना के साड़ी ले मी गे। Oh no! ये जौन साड़ी लेवे काहे थो ना बाजी जे कम से कम 5000 से शुरू होवा है। आगे दौड़ने के बलदेवा वाली जल्दी लावे ने पनिया के लगा हो बाजा के हाथ पर असर हो गेलो बप्पा। आज पानी देवे से कहते जुतवा सुनावा ना जुतवा जुतवा। आ हा या भगवान रहे दे बेटा रहे दे, अब आज स्थिर लगे तो। ऐसे कुछ हो गलो बाजी, ऐसे ना हो वालो कहियो। Oh no! अरे नहीं रे सड़ीवा के रेटवा सुना लियो ने से दम चक्कर आ गेलो। अच्छा छोड़ा ना बाजी ना लेवे आओ का काले चक्कर मारे थो। और बोला बलदेव वाली हमार नजरिए से दूर हो जाना तभी तोर चक्कर में और बाजिया दे हाथ हो जीता। अरे तो हनी फिर अपने में कोची कचर कचर लड़े लगला रे, देखी ने जाकर कोने समियानवा वाला टेंटो उंटो गड़ का है और कहे थले जयमाला कराई मी कि ना से कर टेंट उन गाड़े लहले वही पूछे थला। जयमाला करावे में बड़ी टेंशन हो बाजी, बड़ी लड़ाई झगड़ा हो जा। Oh no! अरे वो तो ठीक है लड़ाई झगड़ा तो हो जा है तोरा से कोई दिक्कत न है, आदमी संभालते न उतना, लेकिन मैया भी कारिया हो कहने जयमालवा पर देख तो दुल्हा हो तो भागो जी तो का कर मैं वैसे झाँक तोप करके कर देवे शादिया न तब देखा जीता है। आए बाजी हम एगो बात पूछिया। अरे पूछे न रे। हम इतना गोर ही बाजी त दीदिया कैसे करिया हो गलो? अरे दीदिया के छीटवा पड़लो तोर मैया के, तोहनी देखनी आल कहाँ तू तो जलामते तोर मैया मार गेलो एकदम पत कोइल नियन हलो तावा के पेंदी नियन तोर मैया। ता कौची करिए कुछ हमरा समाज में ना आवे था कुछ बता ही ने कर्मी जयमाला के छोड़ देमी। नाय बाजी जयमाला होते की ऐसे शोभा दे है दीदी भले करिया लेकिन देखा है मुँह के पन्नी लगा कि सुगर नियन है। अच्छा ठीक है तो का दिक्कत है ना हो तो टेंट वाला के जाके कह दे कि जयमाला सजा देते और जरा हमरा मियाज ठीक ना लगे तो बेटा सुतो एक आध घंटा तक मियाज पर सुतो। Oh no! रे साला तोर नचे में बा रे आ कुटुमे कखनी जीबा भोरवा में। रुकने बाजी बड़ी तू अकबा कहबे करल करे हो शौक आदमी के त बार बार शादी ब्याह वाल करा है नाचे दही। ए चाचा ये गाना बाई दे खाली नागिन डांस करवा ओकर बाद बराती सोच कर दी है। अरे नागिन डांस के लिए तो हमरो ढेर दिन हो गले रे, बजाओ बजाओ तो। ए भैया बनकर बनकर चल के अपराध बनाते बाहर है। अरे कुरवा तो दूल्हा को यहाँ इतना कुदाए रे हुमा इतना नचवाए रे बका कहता थी सब आए माए। तू चुप रहने बाजी सब ठीक है, हमारे शादी में कौन नाचता है, हम ना नाचे तो कौन नाचता है। चल नहीं यार ठीक है ना कहा बाजी, यहाँ नच लेना से नच लेना ससुरारिया में ना नचिए। का कहता तू का कहता थी रे? कहता तू की लड़का हवा लगा लांगता है। चुपचाप रहना साला मारो पड़ाक सुन जे कहे से सुन एक को खम्भा लेने ठीक हुमो ही लेबे हम। मार ले है तो नहीं कोची यहाँ बाजार लगल है तो से तो हमरा एकदम माथा खराब लग रहा है। लगा बरातियों आ गल थी ओने तो बैंजो बजे थे कहने गल रे भैंसमारा। हां बाजी का छी देखी बराती लगा आ गल तू है। ए पहुना देखा बराती आ गल थी ओखने की जरा गोड़ लगवा करके बढ़िया से लेकर के आवा समझला। आपको देखता नहीं यार सुना लगातार टाग रहला पी करके अब सुने ना आप कोई जरा लड़ाई झगड़ा ना करे समझ नहीं, बेटी की इज्जत है और जरा बढ़िया से ओखनी के लाओ और इज्जत प्रतिष्ठा से कार निभा जाए के चाहिए। अरे में लड़ाई झगड़ा थोड़ा सा का गाँव वाला जाने की कैसे ना तू थोड़ा देखिए जा हम निपटा दियो अब ये बैठा दो अभी हमारा संधि मिलामन होता है अभी ओकरा द्वार पूजा होता है तब न होता है माथा खराब कर दे रहा। ठीक हो जाए बाजी चलिए ना जी आज और बरियाती घर में आना था बाजे कुछ का बोला का है भगाओ रे बाजे। सब रतियन लड़के सुनतर बेटवा भी लड़के लई। हां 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 भागनी चौक यही सब कहानी की मत। यही डर से हम बैंजू ना कह लिए के बीजे ना कह लिए के लाओ चल घरे कहला ना दो महाराज तो मार दिया ये मार दिया ई कौन हुई है अरे हम पहुना ए बाजी चल चल तू ए कहां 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 जो पास देख ए बाबू चल से तेरा छी लाइक को तेरा से मारा रे हम लड़ाई खत्म हो गेल के ए संगी साहब देखा अपन लेके तू समारा हम अपन अरे ये ना। तू अपन लड़का संभारा हम अपन लड़का अरे काहे बौरा रहले तू काहे लड़ा रे आगे में तो दूल्हा पिटाता हां कौन पिट को एगो ई ओ भाई कोची ना कोई भावा भेवा के ठीक है तोनी काहे लड़ा रे आ ये तो अपन एगो ई सुरवा तो हम मार दो रे सुरवा के मार दो यही डर से समझे साहब हम टीचर ने कहली तोरा लॉक कहली कि पंजू लड़ा देगा तुम पीछे मार कूद तू हम बुला हो करके कूदा हमारे अरे कौन लड़का है मार दो लड़का चला एक काम करो चला समझी मिलावट पहले कर सुने एक पहला सुना ए बेटा है कौन है समझी जी जल्दी आइए ना बना पकड़िए बना ऐसे मिलवा मारा ऐसे ही लगे था कि लगाओ कि ठंडा लगाओ समझी बाहर ए ले गणेश भाग जो रे समझी मिलावन ना हो भैंसा मिलावन हो भाग फेंक दे तो तेरो तो सही लगता किच्चा जी में ला ये पकड़ा पैसा हो पकड़ा है ना मतलब हो ना कोची करता समझ बा कन कर चुप पहुना इधर नहीं या जल्दी हां एक काम करा चला पहले चलो दूर पुजवा करवा दे हां ओकर बाद में फिर जयमाला होवे तरह आराम से हां ठीक हो जन लौटवा लाओ तो बाबू कहला लाओ जरा भाई कहां से महाराज कहने जा जा जल्दी हो करवा खिसवा ला जल्दी आए बाजी पुजवा करावन महाराज बंद करवावे नहीं खिसवा लाल करा हमार के द्वार लगला तो समझी के हकवास लगल जा हम कम है अरे जा रे महाराज जल्दी आइयो अने का थोड़ा हाथ पहले छानिया लगा हम ना पी ले दूधवा पीला है दूधवा दूधवा पीला ना तोहर बाटी के जोड़िया में गिलासवा ले लाना तोहर पापा के जोड़िया में गिलासवा ले लाना पूछिया है तोरा पूछिया आयो मां चला चला लड़की को बुलावा जयमाला करे महाराज तनी आप भी ऐसी ऐसी ने लड़ाइया हो जाओ तो कहा कि कहा लड़ाइया हो जाए ऐसे मनो तुहानी एते मने हाथों मने जयमाला पर आकर के बैठ गेला बैठते ना अभी लड़की हमारे यार दोस्त है तो यार दोस्त है तो उनसे को माथा बैठा कर रखा अभी लड़की आवे था। लड़किया आई एकरा मनो समझी आती से एकदम समाज मनावे ये तोहरा बैठे के है जी ना बैठ बाजी नहीं बैठ सकलिए बेटा के शादी कर जरा बैठ के संतोष कर लिए। संतोष का तो चले जाई था तोहर तो शादी में ना बैठला चल उठा शर्म नहीं लगा हो महाराज ऐसा बोला ने। अरे उठला जी महाराज उठ जाने उठ जा चाचा उठ जा। ए बाबू चल उतर कौन ऐसे ऐसे लड़ाई हो जा समझा हम आवे बीच नीचे ठीक आवे लड्डू सब खा ले क्या ना लड़की है अंदर लग रहा था लड़की हां इतने खा ले घर जो का सब देवन करो लाडू बड़ी अच्छा एकदम भूखले हा का ऐसा ना जी मैया ना खिया के चलाइल तू हां मैया कुछ खिलाता है तो नहीं खिलाता है ये मलवा पहनावा रे मलवा हां पहनावा हिम्मत ना हिम्मत बहाना तू हम ही नहीं टेंशन बाजिए के निकला बाजिए आयो रे बा नहीं हो मलवा तो पहनाना योरे निकला एकदम पगला ले ना का इनी मलवा तो लड़की है इधर का ए हां लावेला बोल रे इधर मलवा हमरा पहना के एकरा पहना के एरा पहने क्या चलो लाव नेता एकदम दारू पी के आइल हा का बड़ी मुंह गाम कई थावा का रू तू नाम हंसा देना तोरा कहत रहो नहीं हिम्मत बहान और पहना देना उन्हें सही काम के देरी तोरा ने हां कोनी सकत में है लाने में पहले निशान है। अच्छा दा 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 तू कैसन सवाला जी इधर बैठ मारो पास हम लड़का वाला गाय की लांग ना पहना दे का करमे सारा मट्टी तू कर देना हम शादी भी ना करबे एकरा से। अरे कोचल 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 रे नीचे उतर नीचे उतर नीचे कोचल कोचल बेटा देखा ना लड़का वो मालवा इनका पहना देल का चुप रे चुप इनका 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 हां लड़कियां ही है मेरे पहनावे दे ना बाली ना पहनावे दे। अरे तू लांगता है ये है समझ ला तोरा जखानी से हमरा शक होय छले कि तू पी ले है समझ ला चल बेटा उतर तू उतर और उन तू बेइज्जती करा देना पूरा सभा में। ओना हम कखनी से कह रहलिए कि तोरा ना लौका हलो कि कौन लड़किया है कौन लड़किया के तू पहना देला मालवा अने बेटा आज एकदम पढ़ लिख करके गोबरे हो गला समझ ला तोरा हम कितना कितना समझा लियो लुरगा रह कितना तोरा हम पढ़ल लिखल समझा लियो लेकिन पढ़ल लिखल आओ तू गोबर हो गला। अच्छा चुप रहने वाली नहीं सो फट देता ना होते जयमाला गलती हो गला तोरा गलती हो गला। अरे का होले रे का होले का होले इधर आवा भाग गेले बाजी का होले की लगता है इतना करे तो कखनी तो लड़ाई कर दल को बराती में दूल्हा हो करके कूद रहलो घोड़ा नियर बतावा ई घड़ी एलो जयमाला पर ते लड़की के पहनावे को माला तो पहना देल को एगो दूसर लड़की तेरा घरे से समझावे थी समझ लगता के शादी ना होवा है होती रहा चल चुप रहा काहे बोल रहला है मिस्टेक हो गेले उतना मनी गांव में कोई कुछ ना हो रहा बाजी कान कोची नाम वो और लंग ठरो ज्यादा लंग ठोके के सोगले शादी मना होता तोरा होतो शादी हां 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 तो है ही। अब देखा रो करके बच्चे भाग गेले अभी का करते कि ना करते सब बाले बच्चा करने जे कहते सही नहीं सुनबे समझी साहब। अच्छा कहां गेले घरों पे ना दीजिए बाजी पड़ा के करे यहां पर सुन ले जरा करवे लबर लबर तोरा कैसे शादी हो जीता है अब भागले खिसिया करके अब जाइए हम और मनावे जो ना मान तो हम का करबो मान के तक मनावन बांध के मार ली तो तू काम पिया खा साथ दामाद हमर वैसने निकल गेले शादी हो गेले कारून सारा मेहनत मट्टी मिला देना तोरा कहे थे उन्हें कि अरे यार सारा मेहनत मट्टी मिला देना। अरे यार मिस्टेक हो गेले यार निसोंग हले ने त घुमारिया लगल ने तो पूरा पहना देलिए दूत यार बेइज्जती तू करा देना कि छोड़ हटो न मानते ना गेले समझिया ससुरा गेले चल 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 बढ़िया से उतर यहाँ का करनी बेटी इज्जत रख समझना अब एगो पागल निकाल गेले निशा पानी में गलती करिए देल के तो का करना ही बेटा तोरा हम के समझावा यो बेटा तू अब देखे अब दूसर कहे ही अभी पागल ना हले रे हमनी सब दिन देखे रही देखी 3 बार 4 बार गेलिए देखे तोर मामू गेलो देखे नरमो देखे गेलो सब देखे गेल तू कोई तो ना खराब कहल थी लेकिन जयमालवा पर का ने का पीले हाल खैले हाल। तोरा पहनावे के मालवा पहना देल को एकरा तब का करही जे गलती पीले खैले में हो गेले। अब बेटा दूसर शादी करिया तोरा इतना मेहनत करके खर्चा उर्चा करियो बेटा समाज जरा सब बात। मना हम तो हरी पर बोझ बनलियो बाजी। बोझ कैसे बनल बेटा? बोझ कहे छियो तोरा हम ही न कहे छियो बेटा कि तोरा समझा बुझा के कहे छियो कि तोरा हम गलत ना करे छियो अपना जानते कोई बाप बेटी के गलत जगह भेजल चाहे रे समझी बात के। तो जे कह बाजी लेकिन हम ओकर दुआरी ना जीवो आज से लंगटा भाई से करो तो फिर भगवान जाने का करता। ना बेटा वैसा ना है तू समझे न बात के बेटी हम इतना खर्चा कर अब हम फिर इतना ताम झाम कर फिर खर्चा कर बेटा तब न तोर शादी ब्याह करबै। तू भले हमरा घाटे दे दे बाजी लेकिन हम ओकर दुआरी नहीं जीवो तो नहीं जीवो। ए बेटा तू हम तोरा से हाथ जोड़े बेटा तनी इज्जत रख सब देखी गांव समाज इज्जत प्रतिष्ठा का कहता थी कि ओकरे एगो बेटिया आगे ओकर बात नहीं माने। इज्जत रख बेटी इज्जत रख। ना बाजी हम नहीं जीवो पप्पा। ठीक है तो बोले था तू बाजी पियर तो हाथू दमाद हाथू ठीक है तो तुम बाजी कहले बेटी को फंसा रहा है मुसरी पर चढ़ के इतना अच्छा बेटी के लिए के धाव धवा तो कौची करिए अब तू ही बताओ। अब तो एकदम मुहमा पर ला करके अब कहा कि छोड़ देते कैसे हो जते। अब हम कहिए कि अब एकदम तोरा मन ना। हाँ ना बप्पा हम ना करबो बप्पा ऐसा लंगटा हो साथे हमरा करके कहले धसावे देते बाजी हम ना करबो शादी। तो दम ना करबो शादी? नहीं नहीं ना करबो हम। हमरा लड़का में पसंद है ऐसे कराओ लगता नहीं अभी तो ऐसे कराओ आगे चल के कैसे बेचार के रखते। वो तो हमू समझे एकदम लगता है देखा कैसे घोड़ा नहीं कूदा को अपन बराती में नाचा है ना देखने लगा थे ना वो ओकर बापू इसने लगता ना लगा घोड़ा नहीं कूदा है बाजी ना ना और जवाब दे दे आओ कहा जा का दा कि ना एकदम नहीं जीवा बेटा हम तोर दुआरी पर मर जीवो बाजी लेकिन ओकर दो ना बाजी खाली बैठा के चल देखी ना का करता हमरा समझ में आवे का है तू सारी सत्या तो नाश कर देना समाज में तू मूड़ी झुकवा देना हमनी के तोरा कहत रहे ने हिम्मत बना के रख तैयो हमर बात ना मानना तू। अरे झुकले तो झुकले में क्या आना चाहिए था उन्हें से। अब देखी बैठी कितना देरी में आवा तू कि ना आवा तू देखी ने 1 घंटा देखा ही है। हां हां का करा एने बैठल है समझी बात आ गला बैठा बैठा ना बैठा ना। अरे का करिए ओने से लेट के हम के जलवासन बैठा देखा सब गुड़ मट्टी हो गलो कौची होले कौची होलो लीलवा लाग गेलो समझ वो लाग गेलै। हां समझ गेला ठीक है से अब ई पी खा के हम तोरा तो कहे थली जमाला पर भी कहलियो पी खा करके ऐसा नौटंकी कह तू और ई नौटंकी करे के मतलब हमर बेटी इतना नरुष्ट हो गलो इतना ओकरा ठेस पहुंच चुका तो कि अब कहा कि हमरा से शादी ना करे। का करवा कुरवा के हालिए ना है के रे नहीं पी ते का बराती के शौक है रोज नहीं पियो दारू। अरे रोज नहीं पिया है लेकिन अब ओरा समझावा के है एकदम रिकॉर्ड मान लेन के कि बाजू तो लंगटाई कराओ आज पी करके 10 समाज में तो जयमाला पी हाल कर का कल हमरा सिंदूर दान कर देता हमरा शादी हो जतो तो हम कहाँ ओरा से हमरा पठंगा हो जता इससे कहा। अच्छा तो काहे ले कहो से बोला ना सब उतना कुछ गावे थे अब हमरा काहे कोची हो अब ना पियो बाजी अब पिया चाहे बाबू नहीं पिया हमर को हम तोनी से हाथ जोड़ियो। अरे लड़कीए ना जगह से तो ई कोई करता थी लड़कीए कहते ना कि ना पितो। अब सुना देखा गांव घर के बिया तो सब समझाइए आज तक जब लड़कीए ने कहो हां कर का कोन उपाय और कोई उपाय है नहीं चाचा उपाय है तो सब उपाय ना हो बर्बाद कर देला तू। चल रे पुरवा लेके मार के नहीं चल रे भैंस मारा लिलवा लगा के तो रख न रे अब आशा देखे हां अब ना जीवे ना जीवे चल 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 रहा लेता ही बाजी गौआ घरवा कब सिखाता है ओ ये बाजी चल ना आपको सिखाता है लक्षणीय होता है चल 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 चुप रह भैंसिया चरावे जी बता बड़ चिड़कता थी ए बाजी चल रे कुकुर मुठा ए बाजी दम कुरजलम ना चल ना तो तान तोरा कह दिली का कहियो ना तो शादी बाजी अब चल फिर देखबे होती ना ऐसा थोड़ू है चल नातवा दाम ना करू।